सभनी जोहार। झूलेलाल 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 झूलेलाल। तू ही दाता विश्व विधाता, तू ही दाता विश्व विधाता, तू ही दाता विश्व विधाता, तू ही दाता विश्व विधाता। तोखे आहे सब जो खैर। दुनिया में अवतार घना, पर लखन में ही लालवा। चुमके जे को चंद्र जा, मुझो लालण बेमिसालवा। कहे खाना है गुजी सखावत, सुहणे ही न सरदार जी। तस्वीर दिसां तो कलंगी वारे लाल जी। 10वीं सदी की बात है। उस समय सिंध पर मिर्ख बादशाह का राज्य था। उसने सिंध वासियों पर अत्याचार किया। जनता दूल्हा साईं अर्थात वरुण देव की शरण में आई और अपनी तथा धर्म की रक्षा के लिए प्रार्थना की। आकाशवाणी हुई, मैं नसरपुर के संत रतन राव के घर अवतार लेकर आ रहा हूं। वरुण देव की यह आकाशवाणी सुनकर दुखी जनता प्रसन्न हो गई। आकाशवाणी के अनुसार सिंध हैदराबाद के नसरपुर शहर में संत रतन राव के घर वरुण देव जन्मे। इनका जन्म विक्रमी संवत 1007 को हुआ। उनकी माता का नाम देवकी था। वो भी संत स्वभाव की थी। बालक का नाम उडेरो लाल रखा गया। बालक के जन्मते समय जोर से बरसात होने लगी। ये चेटी चंद्रू का दिन था। कहते हैं कि बालक के दूध न पीने के कारण माता ने उसका मुंह खोला तो वो दंग रह गई। उसे वहां जल ही जल और जीव दिखाई दिए। उसने देखा कि एक सफेद दाढ़ी वाला महापुरुष सफेद कपड़ों में एक बालक को जल पिला रहा है। वो समझ गई। उसने वरुण देवता की पूजा की। तब जाकर बालक ने दूध पीना शुरू किया। बादशाह मिर्ख को जब इस अवतार का पता चला तब उसे धोखे से मारने की योजना बनाई। बालक उडेरो लाल ने स्वयं उसकी जहर देने की योजना को फूंक मारकर उड़ा दिया। इसी तरह बादशाह मिर्ख ने कई बार अपनी बाजी खेली मगर हार गया। जनता को संकटों में डाला। लाल साईं ने उनकी रक्षा की। आखिर में बादशाह मिर्ख ने हार कर लाल साईं से क्षमा याचना की। उसे क्षमा कर दिया गया। लाल साईं ने उसे शिक्षा दी कि वो बिना किसी भेदभाव के जनता से प्रेम भाव से रहे ताकि जनता को सुख मिले, जनता सुखी रहे। सिंधु किनारे लाल साईं का मंदिर है। जहां सिंधु के मध्य से लाल साईं प्रकट हुए थे उसे आज भी जिंदा पीर कहते हैं। कथा उडेरे लाल जी, बेवस बेकस बेवाहन है हीरन जे रखपाल जी। कथा उडेरे लाल जी, कथा उडेरे लाल जी, कथा उडेरे लाल जी, कथा उडेरे लाल जी, कथा उडेरे लाल जी। लगभग 100 साल अगे हो ठटो सिंध जी गादी। सिंधु जे कंठे ते उन जी खासी हुई आबादी। सिंधु जे कंठे ते उन जी खासी हुई आबादी। उते मिल्क नाले हाकिम, उते मिल्क नाले हाकिम ही
इस्लाम कबूले हिंदू बिरजा सारी। तुर्क अची इस्लाम कबूले हिंदू फिरजा सारी। इहो ॿुधी हिंदुनि खे हैबत ख़ौफ़ हिरास भरायो। सिंधुअ जे कप ते वेही हिंदू लहलाए बणायो। सिंधुअ जे कप ते वेही हिंदू लहलाए बणायो। दाह खणी अॼु आया आयूं तो दर्द लैला। तू ही नंग रखजी नंग पालो असी आयूं तुंहिंजे आदरे। सिखोड़े दर्शन दीन दयाल, सिखोड़े दर्शन दीन दयाल। झूले झूले झूलेलाल, झूले झूले झूलेलाल। सिखोड़े दर्शन दीन दयाल, सिखोड़े दर्शन दीन दयाल। झूले झूले झूलेलाल, झूले झूले झूलेलाल। अची लहो संकट मंझ संभाल। झूले झूले झूलेलाल, झूले झूले झूलेलाल। झूले झूले झूलेलाल, झूले झूले झूलेलाल। असां ते भीड़ पई आ भारी, असां ते भीड़ पई आ भारी। बणी तू रहबर कर रखवारी, बणी तू रहबर कर रखवारी। पुकारे पेई फिरजा सारी, पुकारे पेई फिरजा सारी। किनके दूल्ह दे दिलदारी, किनके दूल्ह दे दिलदारी। ढक जे ढक ढोल बणी तू धार। झूले झूले झूलेलाल, झूले झूले झूलेलाल। झूले झूले झूलेलाल, झूले झूले झूलेलाल। झूले झूले झूलेलाल, झूले मता अवामा को दिल लाहे या को हिम्मत हारे। रतन राय जे घर में ईंदुस रूप मंच जो धारे। रतन राय जे घर में ईंदुस रूप मंच जो धारे। चेट महीने में थारूं ते निकतो चंद्र सहाओ। रतन राय जे घर में हिकड़ो सुंदर बालक जाओ। नगर नसरपुर जे घर घर में भरी वयूं वाधायूं। नगर नसरपुर जे घर घर में भरी वयूं वाधायूं। दर दर दुहिलत मामा वाजा वजण लॻियूं शरणायूं। दर दर दुहिलत मामा वाजा वजण लॻियूं शरणायूं। बालक जे चेहरे में हो जड़ चोडस चंद जो घेरो। बालक जे चेहरे में हो जड़ चोडस चंद जो घेरो। प्यार मंझा माता पिण हुन जो नालो रखियो उडेरो। प्यार मंझा माता पिण हुन जो नालो रखियो उडेरो। या ख़बर ॿुधंदे ई हाकिम मिर्ग शाह घबरायो। संदस वज़ीर बि पाण उडेरे खे परखण लाइ आयो। संदस वज़ीर बि पाण उडेरे खे परखण लाइ आयो। हिंदोरे में हुन लालण जो ॾिठो अजब लीलाऊं। हिंदोरे में हुन लालण जो ॾिठो अजब लीलाऊं। हैरत मां हथ जोड़े बालक अॻियां वधियूं हुन ॿाहूं। नेठि चयाईं लालण साईं मुंहिंजो अर्ज़ु अघायो। मिर्ग शाह जे राजमहल में पंहिंजा पेर घुमायो। मिर्ग शाह जे राजमहल में पंहिंजा पेर घुमायो। चयसि उडेरे जॾहिं जॾहिं बि मुंहिंजो ध्यानु धरींदे। तॾहिं तॾहिं तूं मुंहिंजो दर्शन पाए प्रसन्न थींदे। तॾहिं तॾहिं तूं मुंहिंजो दर्शन पाए प्रसन्न थींदे।
वापस वरियो वज़ीर ठटे जे पतण ते जीअं हू पहुतो तीअं हुन सिक मां सीस झुकाए ध्यान धरियो दूल्ह जो तीअं हुन सिक मां सीस झुकाए ध्यान धरियो दूल्ह जो उते अचानक जल मां निकिरी आई सेना भारी अॻियां उॾेरो पिण घोड़े ते करे रहियो सवारी ॾिसी वज़ीर इहो अचरज दिल ई दिल में घबरायो ॾिसी वज़ीर इहो अचरज दिल ई दिल में घबरायो अर्ज़ कयाई साईं सारी सेना खे मोटायो इहे अकेलो लाल उॾेरो वधी महल में आयो मत जे मूढ़े मिर्ख शाह खे साईं ईअं सम्झायो मत जे मूढ़े मिर्ख शाह खे साईं हीअं सम्झायो सारी खल्क खुदा जी आहे सोचे समझी ॾिस सुल्तान सारी खल्क खुदा जी आहे सोचे समझी ॾिस सुल्तान छाजा हिंदू छाजा मोमिन छाजा हिंदू छाजा मोमिन साॻिया आहिनि सभु इंसान साॻिया आहिनि सभु इंसान राम रहीम बि साॻियो आहे ॾिस तूं सोचे ऐं साञाए माण्हू माण्हूअ खे भंभलाए वेठो ठाह ठॻीअ जा ठाहे छाजा हिंदू छाजा मोमिन छाजा हिंदू छाजा मोमिन साॻिया आहिनि सभु इंसान साॻिया आहिनि सभु इंसान शाही कोट किलो अॼु ठहंदो त सुभाणे रहंदो तख़्त न रहंदो ताज न रहंदो राजाई ऐं राज न रहंदो छाजा हिंदू छाजा मोमिन छाजा हिंदू छाजा मोमिन साॻिया आहिनि सभु इंसान साॻिया आहिनि सभु इंसान साॻिया आहिनि सभु इंसान लेकिन मूर्ख मिर्ख शाह खे काई सम्झ न आई करण लॻो हू लाल उॾेरे सां उटलो वरदाई दूल्हे खे पोइ क़ैद करण लाइ कयो सिपाहियुनि घेरो पर घेरे मां ग़ाइब थी वियो उन दम लाल उॾेरो जल जो रूप धरे पोइ दूल्हो पियो नगर में काहे ओॾ छॾिया अत्याचारियुनि जा घर ॿोड़े ड्राहे उन हूंदे बि हाकुम जॾहिं बिल्कुलु बाज़ न आयो तॾहिं गुस्से मां लाल उॾेरे अग्नीअ खे घुरायो शिलनि मंझि शाह जी जॾहिं फौज जली वई काफ़ी बेवस बणिजी तॾहिं वरिती हुन लालण खां माफ़ी बेवस बणिजी तॾहिं वरिती हुन लालण खां माफ़ी बेवस बणिजी तॾहिं वरती हुन लालण खां माफ़ी ये उॾेरे बेवाहन जो उॾंदड़ बेड़ो पार कयो ये उॾेरे बेवाहन जो उॾंदड़ बेड़ो पार कयो हिंदू मुस्लिम एके जो पिण सिंधियुनि में प्रचार कयो हिंदू मुस्लिम एके जो पिण सिंधियुनि में प्रचार कयो चयो उॾेरे हिकई ख़ालिक ख़ल्क़ी आहे खुदाई चयो उॾेरे हिकई ख़ालिक ख़ल्क़ी आहे खुदाई हिंदू ऐं मोमिन हिक ॿिए जा आहिनि भाई भाई हिंदू ऐं मोमिन हिक ॿिए जा आहिनि भाई भाई हिंदू मुस्लिम बिरादरीअ जी लहर लॻी
जा पुजारी, ज्योति जा पुजारी, ज्योति जा पुजारी। लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, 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 लाल झूले। ऐसी धार्मिक प्रवृत्ति के लोगों पर जब भी अत्याचार हुआ, उनकी रक्षा के लिए भगवान ने अवतार लिया। ऐसे ही एक अवतार की कथा है झूले लाल की कथा, उडेरो लाल की कथा। साक्षात वरुण देव ने उडेरो लाल का अवतार लिया था। उडेरो लाल को ये लोग लाल साईं, जिंदा पीर, अमर लाल, झूले लाल, ज्योति स्वरूप, पल्ले बारो आदि नामों से जय जयकार करते हैं। बहराना बनाकर, ज्योति जलाकर वरुण देव की अर्थात जल देवता की पूजा करते हैं। वरुण देवता की पूजा कुएं पर, नदी किनारे अथवा सागर तट पर जाकर की जाती है। वैसे तो ये पूजा प्रतिदिन की जा सकती है, मगर चेटी चंद्रू अर्थात चैती चांद के दिनों में इसका महत्व तो अधिक है। लोग चाली हो अर्थात चालीसा रखते हैं। लगातार 40 दिनों तक वरुण देव की पूजा करते हैं। जो लोग 40 दिनों तक या 9 दिनों तक पूजा करने का व्रत लेते हैं, वे बिल्कुल सादगी से रहते हैं। तेल, साबुन आदि का उपयोग वर्जित है। पुरुष वर्ग दाढ़ी बाल भी नहीं कटवाते। ऐसा करने से लोगों का विश्वास है कि लाल साईं उनकी मनोकामना पूरी करते हैं। तमें जे लाल जो पाणी कर दो ईंदो, फिरो तमें जे लाल जो पाणी कर दो ईंदो, पाणी कर दो ईंदो त के लहर न लोडो ईंदो, पाणी कर दो ईंदो त के लहर न लोडो ईंदो, फिरो तमें जे हा हा हा, फिरो तमें जे हा हा हा, फिरो तमें जे।
जोतने वाला तरते तुझे नित जोत जलायूं था साईं। ओ जोतने वाला तरते तुझे नित जोत जलायूं था साईं। कर महर ओ झूले लाल असी तुझा गुण गायूं था साईं। कदे तोखे झूले लाल सॼियूं कदे अमर उॾेरो लाल चऊं। बासूं बासे था फाल विझूं पिण अखो पायूं था साईं। कर महर ओ झूले लाल असी तुंहिंजा गुण गायूं था साईं। चंद्र जो पर्स नंढो हिकिड़ो दर में किरी। ठीकु आहे चई दादी मुंहिंजो पर्स त किरी पियो, मुंहिंजो पर्स किरी पियो थी घणो पियो हुन में 700 रुपया पिया। ठीकु आहे चऊं हलो धूड़ खे था चऊं ईअं बीह हिते हिते बीह त मूं रुगो धूड़ खे एतिरो चयो धूड़ दया जवान त हिन चयो मूंखे कुंजी पई आहे कार्ड जी हुन में पैसा पिया पर हाणे कुंजी पई आहे मुंहिंजा धूड़ दयावान पैसा खणिजे सान मूंखे कुंजी तूं ज़रूरु ॾिजां। मुंहिंजो एतिरो चवण हीअं अखियूं करे ॼणा त अहिड़ो जलवो आयो मुंहिंजो पंधु फ्री हुई हीअं जो ॼणा हिकु छोल आई तंहिंमें पर्स हेॾो कारो पर्स आयो लाल झूलेलाल आयो लाल झूलेलाल आयो लाल झूलेलाल आयो लाल झूलेलाल देखण वारो झूलेलाल आयो लाल झूलेलाल हाणे मूंखे ॿुधायो त इहो मुंहिंजो जलवो लालनि सां जो न आहे तॾहिं कंहिंजो आहे मां ॿ दफ़ा हा 600 रुपया हा कुंजी पई हुई ओॾी महिल ई मूं चयोमांसि जेके खुला पैसा ॾेई त ओॾी महिल कढ़ी पिया ते विझ तुंहिंजा आहिनि रूप नियारा पोइ झूलण जो दिन वारा। तुंहिंजा आहिनि रूप नियारा पोइ झूलण जो दिन वारा। हर हंधि तुंहिंजूं जोतियूं बरनि थियूं घोड़े पल्ले वारा। हर हंधि तुंहिंजूं जोतियूं बरनि थियूं घोड़े पल्ले वारा। तुंहिंजा आहिनि रूप नियारा ओ झूलण जो दिन वारा। तुंहिंजा आहिनि रूप नियारा ओ झूलण जो दिन वारा। हर हंधि तुंहिंजो जोतियूं बरनि थियूं घोड़े पल्ले वारा। हर हंधि तुंहिंजो जोतियूं बरनि थियूं घोड़े पल्ले वारा। तुंहिंजा आहिनि रूप नियारा ओ झूलण जो दिन वारा। तुंहिंजा आहिनि रूप नियारा ओ झूलण जो दिन वारा। कष्ट कशाला भगतन जादू लहजे मंज थोलाही। ओ कष्ट कशाला भगतन जादू लहजे
मंझ थोलाही ओ भरल आहिन भंडारा झूलण जो तिन वारा तुझा आहिन रूप न्यारा ओ झूलण जो तिन वारा तुझा आहिन रूप न्यारा ओ झूलण जो तिन वारा आहिन रूप न्यारा ओ झूलण जो तिन वारा तुझा आहिन रूप न्यारा ओ झूलण जो तिन वारा मिंजो बेड़ो आहा हा मिंजो बेड़ो हो हो मिंजो बेड़ो लगाई के पार दूल्हा दरिया लगाई के पार दूल्हा दरिया ओ कतार मजा तू थारे दूल्हा दरिया मजा तू थारे
साईं आस पुजाई सब जा बेड़ा पार लगाई अड़ो तुंदा तार सदाई झूलण झूलेलाल जोतिन वारा झूलेलाल लाल उडेरा झूलेलाल कलंदर मस्त कलंदर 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 सभिनी ते आ महर तुंहिंजी पले वारा सभिनी ते आ महर तुंहिंजी पले वारा कंहिंखे की न छॾी थो ख़ाली पले वारा कंहिंखे की न छॾी थो ख़ाली पले वारा हर मुश्किल आसान बणाई सब जा बेड़ा पार लगाई अड़ो तुंदा तार सदाई झूलण झूलेलाल जोतिन वारा झूलेलाल लाल उडेरा झूलेलाल कलंदर मस्त कलंदर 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 उजलो जल खां तुंहिंजो प्यारो चेहरो आहे उजलो जल खां तुंहिंजो प्यारो चेहरो आहे लालण मुंहिंजा नाहे ॿियो तो जहिड़ो नाहे लालण मुंहिंजा नाहे ॿियो तो जहिड़ो नाहे हर मुंद में तूं मींहं वसाई सब जा बेड़ा पार लगाई अहिड़ो तुंदा तार सदाई झूलण झूलेलाल जोतिन वारा झूलेलाल लाल उडेरा झूलेलाल कलंदर मस्त कलंदर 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 मूं त पंहिंजो बार बाबला तोते विधो आहे मूं त पंहिंजो बार बाबला तोते विधो आहे बेफिक्र माहिया मूंखे परवाह पाए जी नाहे मूंखे परवाह पाए जी नाहे मूं त पंहिंजो बार बाबला तोते विधो आहे मूं त पंहिंजो बार बाबला तोते विधो आहे जोतिन वारा झूलेलाल सभनी जी झोली भर तुंहिंजा दर दया जो दाता दया खड़ी कर झोली भरो असांजी झूलेलाल साईं झोली भरो असांजी झूलेलाल साईं झोली भरो असांजी झूलेलाल साईं
अमरलाल झूले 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 अचू डेरा लाल तू वठी करे अवतार तू अचू डेरा लाल तू वठी करे अवतार तू अचू डेरा लाल तू वठी करे अवतार तू झूले लाल साईं अमर लाल साईं मुंजा लाल साईं झूले लाल साईं दुखिया है सजी जनता साईं दुखी सजो संसार दुखिया है सजी जनता साईं दुखी सजो संसार दूल्हा तोखे किया विसारा आहे सभ में तुझो प्यार मुझी मेरी अख पार लगाए तू वठी करे अवतार तू अचू डेरा लाल तू वठी करे अवतार तू झूले लाल साईं अमर लाल साईं मुंजा लाल साईं झूले लाल साईं मिर्ख जो अत्याचार ॾिसी सजी सिंधुड़ी तुंहिंजे दर ते आ मिर्ख जो अत्याचार ॾिसी सजी सिंधुड़ी तुंहिंजे दर ते आई धर्म जी रक्षा पल में करे तो सभ जी हिम्मत बधाई ओ हिम्मत बधाए आण लाल तू वठी करे अवतार तू अचू डेरा लाल तू वठी करे अवतार तू झूले लाल साईं अमर लाल साईं मुंजा लाल साईं झूले लाल साईं
पुजाई दमादम झूलण ताई दमादम पार पुजाई तूई दरिया तूई दहशत आहा तूई दरिया तूई दहशत आही दूल्हऊ दुलारो तूई माझी आहा तूई माझी तूई किश्ती किनारो तू ओ छोली छोली मारे छाल झूले लाल झूले लाल बसण वारा ककर कारा तीखा तूफान भी आया मगर मझधार माँ भी तो मुसाफिर पार पहुँचाया मुसाफिर पार पहुँचाया कुन्नन माथो कढ़ी कामिल ओहो कुन्नन माथो कढ़ी कामिल सच्चो साथी सहारो तू ओ तूई माझी आहा तूई माझी तूई किश्ती किनारो तू ओ छोली छोली मारे छाल झूले लाल झूले लाल दुखी दुनिया संभाली तो पराई पीड़ पाली तो अचे तो दर सवाली जो न मोटे मूर खाली सो न मोटे मूर खाली सो ओ झले जो झोल ऐ झूलण ओ झले जो झोल ऐ झूलण भरी तंहिंजो भंडारो तू ओ तूई माझी आहा तूई माझी तूई किश्ती किनारो तू ओ छोली छोली मारे छाल झूले लाल झूले लाल झूले लाल ओ मुंहिंजा लाल साईं झूले लाल साईं झूले लाल साईं झूल भरी
दरिया शाह दरिया शाह दरिया शाह दरिया शाह दरिया शाह दरिया शाह। अड़न जो आसरो आही अड़न जो आसरो आही कटी सब कष्ट जे चाही असांजो अर्ज सुन साईं दरिया शाह दरिया शाह दरिया शाह दरिया शाह दरिया शाह दरिया शाह। सजी संगत दुखी आहे मया ऐ महर थी चाहे सजी संगत दुखी आहे मया ऐ महर थी चाहे मदद कर तू मुसीबत में अखी सब सूर छड़ लाहे दुखन जी दाह तो ताई जी दाह तो ताई कटी सब कष्ट जे चाही असांजो अर्ज सुन साईं दरिया शाह दरिया शाह दरिया शाह दरिया शाह दरिया शाह दरिया शाह। पल्लव पाया की माँ जिंदगी रते पल्लव पाया की माँ जिंदगी रते बासों बास्या की माँ जिंदगी रते बासों बास्या की माँ जिंदगी रते जो दिन वारा लाल उडेरा जो दिन वारा लाल उडेरा के कने था तो दर भेरा के कने था तो दर भेरा जी महर अमीर फकीर ते तुझी महर अमीर फकीर ते पल्लव पाया थी माँ जिंदगी रते पल्लव पाया थी माँ जिंदगी रते आओ तुझी पानी तुम जो साईं आओ तुझी पानी तुम जो साईं देवान जो वसीलो तुम आई देवान जो वसीलो तुम आई माँ जिया पी तुहें जे उकीरते माँ जिया पी तुहें जे उकीरते पल्लव पाया थी माँ जिंदगी रते पल्लव पाया थी माँ जिंदगी रते सा
खूब तुझो घोड़े चढ़ी सवारी दिल के लगे थी प्यारी घोड़े चढ़ी सवारी दिल के लगे थी प्यारी दिल जो तू प्यारो आई संगत सहारो आई जो तू प्यारो आई संगत सहारो आई सब जात कम करी तो हरदम पलव भरी तो बजा तू कम करी तो हरदम पलव भरी तो आया जगत तुझे आया जगत तुझे आतू तो तू पुजाई झूले लाल साईं दया लाल साईं ओ झूले लाल साईं दया लाल साईं ओ झूले लाल साईं दरिया लाल साईं झूले लाल साईं दरिया लाल हर जाए खुशबू तुझी हर जाए हर सु तुझी हर जाए खुशबू तुझी हर जाए हर सु तुझी दिल के करार आहे तुझो आधार आहे दिल के करार आहे तुझो आधार आहे ज्योतिन जो नूर आहे ज़ाहिर ज़हूर आहे दिन जो नूर आई ज़ाहिर ज़हूर आई जलवो जमाल तुझो हरदम कमाल तुझो चलो जमाल तुझो हरदम कमाल तुझो तेरा किनारे सब जा तेरा किनारे सब जा तू पार तो लगाई ओ झूले लाल साईं दया लाल साईं ओ झूले लाल साईं दया लाल साईं झूले लाल साईं दरिया लाल साईं ओ झूले लाल साईं दरिया लाल दूल्हू दुनिया वास्ते ओ दूल्हू दुनिया वास्ते आ वसीलो वे साहू थो मेहर करे झोलियूं भरे सभनी जूं झूलणु शाहू ओ झूले झूले झूलन शाह हरदम हीणन जो हमराह बहरू बाको बेपरवाह झूले दुल्ह दुलारो झूले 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 ज्योतिन वारो झूले ओ झूले झूले झूलन शाह हरदम हीणन जो हमराह बहरू बाको बेपरवाह झूले दुल्ह दुलारो झूले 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 ज्योतिन वारो झूले जॾहिं जॾहिं धर्म जी हानि थींदी आहे तॾहिं तॾहिं प्रेमियुनि जी पुकार ॿुधी भक्तनि जी भीड़ मिटाइण लाइ मां पृथ्वी ते प्रगट थींदो आहियां मां पृथ्वी ते प्रगट थींदो आहियां मां पृथ्वी ते प्रगट थींदो आहियां अहिड़ी तरह ओडेरो लाल अमरलाल झूलेलाल दूल्हा साईं दरिया शाह जिंदल जिंदह पीर जलपति पल्ले वारो नीरे घोड़े वारो हिंदू धर्म जी रक्षा लाइ ईस्वी सन 1007 में सिंधु जी धरती ते पधारियो ऐं 13 सालनि जी अवस्था में अलूप थी वियो पर हू हमेशह हमराह आहे जे पुकारियूं उनखे प्रेम सां जे पुकारियूं उनखे प्रेम सां सिंधी सदाई आबाद रहो जिते हुजो शलशाद रहो। सिंधियुनि खे एकता जे सूत्र में ॿधण लाइ दादा पंजवाणीअ जातीअ खे नारो ॾिनो चयईं जेको चवंदो झूलेलाल
तंहिंजा थींदा बेड़ा पार। श्री लोकमान्य तिलक जियां जातीअ खे मज़बूत बनाइण लाइ उॾेरे लाल खे इष्ट देव जे रूप में ॾिनो। अॼु जिते सिंधी आहिनि उते उॾेरे लाल जा आस्थान आहिनि। जूअर जे अटे जियां छुड़ छुड़ सिंधी महिनत कश मज़बूत जातीअ जे रूप में उभरी उथिया आहिनि।